नमस्कार प्रणाम राउर स्वागत बा गोपालगंज जिला के बैकुंठपुर प्रखंड के हकाम गांव से चैती छठ 2022 के टीवीएम ब्लॉग में आई जानल जाओ कैसे होला गांव में छठ। सबसे पहले मोटरसाइकिल पर बोरा में रखल बा नेमहा गेहूं ह आ झोरा टांगल बा जवना से छठ के जुड़ल आवरी सामग्री के खरीदारी करे जाए के बा। अब नेमहा गेहूं लेके हम चल दिले हई अपने गांव में आटा चक्की मशीन जवन है वो मशीन के पास वो जी आटा रखते हम ताकि ये नेमहा आटा हमार पिसा जाओ। यही से बनी ठेकुआ खजूर। आ गए नहीं हम अपना गांव के आटा चक्की मशीन ये लाल जी के मशीन बा। यहाँ हम अपन नेमहा गेहूँ के तौल करावतनी ओकरा बाद यहाँ के दे देवे के बा। यहाँ के आधा घंटा के समय मंगनी है तब मिली। अब हम चल देनी अपना गांव से रेवतीत गांव खातिर। ई बीच के रास्ता बा, रास्ता में हमनी जा रहल बनी। ई ब्लॉग बनावे के मेन मकसद ये है कि बहुत सारा लोग गांव से दूर बा जे लोग अपना गांव के याद करेला, तो हम वो लोग के याद थोड़ा सा वो लोग के बेचैनी के कम करेला ई ब्लॉग बनैले हैं कि वो लोग भी अपना गांव जवार के देख ले दूर दराज से, तो थोड़ा सा वो लोग के सुकून जरूर मिली। ये हमारा आशा बा। अब धीरे धीरे हम पहुँच रहल बनी रेवतीत बाजार में। बाजार से पहले के दृश्य बा, बाजार धीरे धीरे लंबा भइल जा रहल बा। इहमे से अब बाजार नियन लागे लागल। आगे अब आ गए निसन हमनी बड़ा सुंदर एगो मंदिर बनल बा बजरंगी मोड़ पर। यहाँ यज्ञ भी होखे वाला बा बजरंग बली के। तो अब हमनी आ गए निसन बाजार में। थोड़ा सा पहले आ गइल बा निसन 2 सवा 2 के टाइम हो रहल बा। अभी बाजार पूरा लागल भी नहीं खे, अब बाजार में पूरा लोग आइल भी नहीं खे बाजार, लेकिन फिर भी रेवतीत बाजार बहुत भीड़ रहेला। ऐसे भीड़ अच्छा खासा ही बा। अब ये आ गए निसन हमनी बाजार के मध्य भाग में जहाँ छठ से जुड़ल सामान सजावल बा दुकानन पर। छैटी भी बा, यानी फल के लोग खरीदारी करता और भी हर तरह के खरीदारी हो रहल बा। छठ व्रत में हर दुकानदार के कुछ ना कुछ सेल होला। छठ में ऐसा शायदे कोनो दुकान हुई, व्यवसाय हुई जहाँ छठ खातिर खरीदारी ना होखे। फल किनत रहला लोग। है सामने किराना के दुकान बा जहाँ हम खुदे पहुँचल बनी। यहाँ खरीदारी हो रहल बा छठ से जुड़ल राशन सामग्री के। धूप दीप ये सब के भी खरीदारी हो रहल बा। अगरबत्ती के, नारियल भी लिया रहल बा। अब यहाँ से हमरो फल लेवे के हा, तो फल दुकान पर गईली हैं। ये फल रेवतीत बाजार के बहुत बड़ दुकान है फल के। अब यहाँ फल खरीदारी हो रहल बा और लोग भी खरीद रहल बा। ऐसे ही छठ के तैयारी शुरू बा। सब दुकानदार, सब बनिया लोग, सब बाल गोपाल महिला, सब लोग छठ में बड़ा खुश रहेला क्योंकि सब लोग के जी में कुछ ना कुछ काम रहेला। आई देखिए ये दौरी में है कलसा धइल बा, ढकना धइल बा। आई देखी पेड़ा बन रहल बा। पेड़ा वाला भाई साहब से पहले के बनल पेड़ा हमरा मिलता। ई नयका में अभी टाइम लागी तो ऐसे लेट से मिली। ये हमरा रेवतीत बाजार पर के सबसे सुंदर दुकान नया बनल है, चकाचक बा। यहाँ से हम गमछी ले रहल बानी। यहाँ के जे सेलर भाई लोग बा उस लोग से बात संवाद होता। पंडित जी भी बानी। अब हम वापसी के समय आ गए बानी और रेवतीत बाजार से हम अपना घरे जाए खातिर चल दिले बानी। अब हम आ गए नहीं अपना गांव में और आटा चक्की मशीन पर जहाँ की हम पहले नेमहा गेहूँ देले हैं। ई नेमहा गेहूँ अब यहाँ से उठाव करब। अरे रे रे, तो हमरे गेहूँ के बोरा अबगे पिसाइल बा। अभी जो खाए लागल। अब एक पेमेंट करे के बाद, पेमेंट कैला के बाद हम चल देनी पहुँच गए नहीं अपना घरे। मोटरसाइकिल के अब डबल स्टैंड पर खड़ा करब। हाँ खड़ा हो गई। अब हम गेहूं के बोरा उतारतानी। अब बाकी जो 2 गो झोरा में सामान लेके आइल बनी तो सामान लेता नहीं। ये सामान अब घरे रखा जाई तो समझी कि कुछ काम हो गई। छठी माई के पूजा में आधा काम लगभग हो गई बा। ई देखी हमरा घर के सबसे छोट बबनी बाड़ी हंसतारी। ये हमार बड़ बबनी है, ये छोट बबनी है। कुछ सामान छूट गई रहा तो फिर से हम अपना गांव के बाजार पर गई हैं। तो यहाँ हमारा टीवीएम के साथी मंजीत वर्मा जी के दुकान बा। मंजीत वर्मा जी के दुकान तर से सामान लिया गई। अब शाम हो गई तो अब जौन बा छठी व्रती लोग पूजा कर रहल बा।
ये हमरा टीम के सोनू जी हवन, अपना माई से छठी मैया से आशीर्वाद ले रहल बारन। अब सुबह के समय बा, अब यहाँ प्रसाद बन रहा बा, ईटा के चूल्हा बा, आम के लकड़ी बा, माई बहन लोग बैठ के खजूर ठेकुआ बना रहा बा। सबन के घरे ऐसन बनेला। ई देखिए प्रसाद तैयार हो रहा बा, आम के आगी के लहोक देखी। अब हमने के अगला काम खातिर निकल चुकल बनी। अगला काम हमने के बा कौन चीज, तो गन्ना के व्यवस्था करी। ई देखी ई यार लोग भी आ गइल बा, ई लोग जाता मोहम्मदपुर, वहाँ से भी लोग खरीदारी करी। चैत के महीना में, चैती छठ के महीना में गन्ना के बड़ा दिक्कत हो जाला। हमरा क्षेत्र में बड़ा बाढ़ आइल रहा, कई बार बाढ़ आ गई से लोग किसान के भी कमर टूट गई बा। ऐसे अब गन्ना खोजे खातिर हमने निकल गए। ये हमने के गांव के उत्तर सरे है, ये रास्ता से जा रहल बानी सन। गाय के गोबर महादेव हमनियो गा रहल बानी सन, हंसी मजाक करत चल रहल बानी सन। अब हमने के गन्ना खेत एगो दूर से लौकर रहा, जहाँ से हमने 3-4 गो खेत घूमनी है जा। तो यह कुछ गन्ना हमने के प्राप्त भइला। वो गन्ना हमने एक जगह रख के अब में 3 गो हिस्सा लगावे के बा। चूँकि 3 घरे होला छठ, तो बराबर बराबर ईमानदारी पूर्वक हिस्सा लागल है। हिस्सा लगला के बाद हमनी आगनी सन अपना छठ घाटे जहाँ सर सफाई करे के बा। तो सियान लोग सर सफाई में लागल बा। अब बाल गोपाल लोग आनंद ले रहल बा डुबकी लगा के। थोड़ा सा कटाव ज़्यादा हो गई बा, ऐसे कई गो छठी माई के सिरसोप्ता पानी में भी आ चुकल बा। कटाव बहुत ज़्यादा हो गई बा, मिट्टीकरण बहुत जरूरी बा। गांव के जनप्रतिनिधि लोग से भी निवेदन कइल गई है एकरा के जल्दी से जल्दी मूर्त रूप दियाओ। अब आई ही सफाई देखी कैसे हो रहा बा। कुछ घाटन पर सफाई हो गई बा और कुछ घाट पर सफाई हो रहा बा। हमर भी बहुत लेटे चल रहा बा। अभी अकेले मधुरेश भाई सफाई करता रहा। यही जी हमरो छठी मैया बाड़ी, अब अपनों सफाई हुई। अच्छा जी, सब भाई लोग बा, सब लोग गांव के लोग बा, सफाई हो रहा बा। अभिषेक बाबू देखी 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 यहाँ के झूठों के सफाई करता निकाह हंसत तनी साफ करत तनी। ये सब आनंद के साथ सफाई शुरू हो गई बा। हम अपना घाट पर सफाई कर रहा बानी। सफाई उफाई लगभग हो गई। अब हमने आ गई बनी सन संझा घाट, जहाँ सोनू जी सबसे पहले पटाखा फोड़नी है। हमनी के गांव के टोला गांव के लोग हमनी के ठीक सामने वाला घाट पर छठ करेला। लड़का लोग खेलता, छठ व्रती लोग पानी में धीरे धीरे अपन स्थान ग्रहण करता आ डूबत सूर्य के प्रार्थना कर रहा बा। बाकी लोग घाट पर आ गइल बा, कुछ लोग आवता, कुछ लोग जाता, चल रहा बा आनंदमय दृश्य बाई। ई देखी सेल्फी भी चल रहा बा, फोटो लगातार खिंचा रहा बा। अर्घ के भी कार्यक्रम लगभग शुरू हो रहा बा। धीरे धीरे लोग घाट से उतरता, आवता, अर्घ देता। अब देखी जे ब्लॉग बनावे में हम व्यस्त हो गए नहीं है, तो हमारे फोटोवा ना आई रहा, तो ये हम अपन फोटो भी खिंचवा ले बनी। हाई कुली हमारा गांव के सब युवा लोग है, सब कोनो भाई है, कोनो भतीजा है। ई सुरेश जी बारन, सब लोग आ रहल बा। और ई रोड पर के सीन है, छठ घाट के ठीक पीछे जो रोड बा, मेन रोड, ऊपर के दृश्य लेवे के प्रयास कइल गइल बा। अधिक से अधिक लोग के दिखावे के प्रयास कइल गइल। अभी हमने जाता निशन हमने के गांव के बढ़ई टोला के लोग हमने के साइड वाला घाट पर छठ करेला। तो वो लोग भी बड़ा अच्छा, चैती छठ में भी बड़ा अच्छा सजावट कइले बा। ऐसे कार्तिक के जौन छठ होला उमें तो बड़ा दिव्य दृश्य रहेला हमरा छठ घाट के। अभी भी बढ़िया दृश्य बा, लेकिन थोड़ा सा कम लोग ये छठ के थोड़ा सा कम लोग करेला चैती छठ के। ई देखी आइसक्रीम भी बेचा रहा बा आ बर्फ भी बेचा रहा बा। ई बाटे हमरा गांव के बढ़ई टोला वाला लोग के छठ घाट। बड़ा सुंदर सजावट कइले बा लोग, बड़ा अच्छा लागता। अब हमनी आ गनी अपना गांव के हकाम शिव मंदिर पर। यहाँ भी ये टोला के लोग यही जी छठ करेला चैती छठ में। कतिकी में तो ये लोग चल जाला, लेकिन चैती छठ यही जी कर लेला। यहाँ भी सब बाल गोपाल महिला सब लोग बा, छठ हो रहल बा। और ये देखी मुखिया जी आ रहल बनी, ये भूलन जी हैं, ये राज कपूर जी हैं, ये बादशाह जी हैं, ये भूषण जी हैं। अब देखी रात्रि के समय जो सांझ में चनवा तनाइल बा, चनवा ताने चलनी
कवन भैया गीत हो रहल बा। 9 लाख हार भीजे वाला भी गीत हो रहल बा। यही के साथे संध्या के कार्यक्रम समाप्त होता। अब है मध्य रात्रि से आगे मतलब लगभग सुबह के बेरा में 3, साढ़े 3, 4 बजे के समय बा। पुनः छठ घाट पर जाके चनवा तनाता, कोसी भराता। यहाँ भी गीत मंगल माई बहन लोग गा रहल बा। गीत मंगल के बाद अब सुबह होखे वाला बा। सुबह में उगत सूरज के अर्घ देवे खातिर छठ व्रती लोग आपन आपन स्थान ग्रहण करता। आ जे भी घर के छोट लइका सियान बा वो छठ व्रती लोग के अपना डाला में से 1 गो सुपली देता लोग। आ छठ व्रती लोग अर्घ दे रहल बा। पंडित जी डाला में से 1 दूध गो सूप निकाल के सब लोग के छठ व्रती सुपली महिला में लोग डालत के तानी। देता। अर्घ के महिला लोग कार्यक्रम चल अर्घ दे रहल रहल बा। बा। ये में फोटो फोटो कार्यक्रम चलता। चल रहल बा। फोटो भी सब लइका लड़की बूढ़ जवान सब सभे लोग फोटो ले खींच रहल बा। आई कुछ लोग देखी घाट रोड के पर खड़ा बा, कुछ तो आ रहल बा, जा रहल बा। पानी बड़ा बहुत ही कम हो गइल बा। ऐसे बड़ा आनंदमयी तस्वीर गजब के दृश्य लागत है। रउआ सबन देख रहल बनी। छठ ये सब लोग धीरे अब धीरे-धीरे सब लोग पानी के लगे आपन चलाई। विश्राम लेवे के तब रूप में अर्घ जा हुई। रहल बा। अर्घ भइला के बाद अब जैसे ही शुरू हुई अर्घ मेन समाप्त कार्यक्रम, हुई, जौना के उगता खातिर सूरज के अर्घ दिया रहल बा। हमने अर्घ पिछला कई घंटा से इंतजार समाप्त करत होते हई। ही ई सब लइका करत जौन हई घूमत हवन ई अपन सब्र बंधले रउआ सब लोग हवन भी जानते बानी। प्रसादी खाएला। अब इंतजार जैसे होता। अर्घ जैसे के अभी कार्यक्रम पूरा होई, दूध डालल जाता। प्रसादी पर टूट गाँव के परियन। पंडित जी लोग बस खाली छठ इंतजार व्रती बा कि महिला अर्घ लोग पूरा के हो जाओ। ऐसे ही पंडित जी ना होवन मुलाकात कि पंडित जी के गैर मौजूदगी लोग में दे ले बा। अब सब लोग वापसी होता, पूजा हुई, संभाल ओकरा रहल बाद बा। प्रसाद छठ के बटाई। हमनी के सामने हमनी वाला के घाट के सामने वाला घाट टोला प्राण के गाँव टोला के लोग भी छठ करेला। उ अर्घ लोग भी लगभग घाट दे पर देले आ गइल बा, अर्घ देवेला। हम लोग की पूजा पाठ करी, छठी माई के चढ़ाई। अब मिला जुला के ओकरा अर्घ बाद दिया गइल। हमनी के अब प्रसाद हमनी के मिल गइल बा, प्रसाद मुंह पावल चले शुरू लागल, करतानी। प्रसाद बटाए लागल, सब मिल लोग खाए गइल बा, लागल। मुंह चलता। अब डाला लेके सब मूली लोग पर खाता, घरे सब लोग कुछ लोग चले के फोटो तैयारी खींचता। कर रहल बा, कुछ लोग चल अब भी सब देले लोग बा। वापसी की तैयारी में बा। हमनी मधुरेश जी हैं भी यहाँ के यहाँ से खातो चल बानी, पोलिथीनों में रख ले बानी। और छठ के यह सबसे मनमोहक दृश्य होला। अब एक सब बाद लोग हमने एक दूसरा के राम प्रसाद जानकी खियावत मटिया पर रहेला। भी सब लोग रुकेला, पंडित जी वहाँ भी प्रसाद प्रसाद लेता चढ़ावेला। यही यही के शिशु साथ भाई टीवीएम हमारा। ब्लॉग अब हमनी के अब विश्राम हमनी होता। के ब्लॉग समाप्त रउआ होता। सब धन्यवाद। बनल रहनी खातिर धन्यवाद। हमनी के चैनल के सब्सक्राइब करी, समर्थन करी। जय छठी मैया, जय।